अस्सलाम वालेकुम दोस्तों, एक धमाकेदार फिल्म रिलीज़ थी चुकी है इश्क गुनाह। बेहतरीन शॉर्ट फिल्म है। इन जी कहानी तक बुधाईंदासीं। इन फिल्म जो लिंक भी तक ॾियूं, तव्हां ॾिसी सघो था। शॉर्ट फिल्म है, अध कलाक की फिल्म है। एतरी का वॾी फिल्म ना है। तालीम के हिसाब से इन फिल्म के रिलीज़ किया वियो आहे। जीअं सिंध में तालीम वॾेरनि ख़त्म करे छॾी ऐं आवाम के मथां ज़ुल्म हिकिड़ो कहर हली रहो है सिंध में। उन हिसाब से ये फिल्म रिलीज़ कई वही है। सुठा अदाकार अली हसन चड्डर साहब भी है जो ज़हर ज़िंदगी ड्रामे में डॉक्टर जो क्रिकेटर जैं कयो हुयो ऐं काफ़ी ॿिया सुठा अदाकार तव्हांखे इन फिल्म ॾिसण सां वॾी हिकिड़ी हिम्मत भी मिलती ऐं शोहर भी काफ़ी उन्हनि माण्हुनि खे मिलंदो जेके वॾेरनि जे अॻियां कंध न खणी सघंदा आहिनि। ऐं ख़ासि करे सिंध जे स्कूलनि में जेको आहे वॾेरनि जा माल ॿधा पिया हूंदा आहिनि या वॾेरनि जा गधा ॿधा पिया हूंदा आहिनि, लेकिन उते तालीम न हूंदी आहे। इहो अक्सर हली रहियो आहे। असांजे इलाइक़े में भी काफ़ी अहिड़ा स्कूल आहिनि जंहिंमें वॾेरनि जूं उताकूं लॻियूं पियूं आहिनि। उन खे ॾिसंदे हिन फिल्म खे रिलीज़ कयो वियो आहे ऐं हिन फिल्म खे जेको आहे ठाहियो वियो आहे, लिखियो वियो आहे। लिखियो राइटर आहे हिन जो अली हसन चड्डर साहब। साम्हूं तव्हां ॾिसी रहिया हो ऐं एक्टर भी आहे ऐं बेहतरीन अदाकारी हिननि कई आहे। ऐं सिंध जी जेको आहे न आवाम जे लाइ ही हिकु ज़बरदस्त प्रोजेक्ट आहे। इन फिल्म के तव्हां वञी करे अली हसन चड्डर साहब जी यूट्यूब चैनल ते ॾिसी सघो था। इन फिल्म जी लिंक असांजे डिस्क्रिप्शन में मौजूद है ऐं पेज जे मथां भी ॾिनल अथव। इन ते क्लिक करी फिल्म ॾिसी सघो था ऐं शेयर करे सघो था। ठीक है दोस्तों, असांखे ॾींदा इजाज़त। ख़ुदा हाफ़िज़।